ललिता, अई, आ ना सुनीता। हाव। ओ ते बोले रहेस ना गणेश जी के दर्शन करे बर आबे, त आज बहुत मुश्किल से समय निकाल के आए हंव मैं हा। ले बने करे सुनीता, जा पहिली दर्शन कर ले। हाव। ले जात हंव ललिता। वाह, बइठ ना सुनीता, अतेक दिन बाद आए हस, कम से कम चाय पी के तो जा। अरे नइ लागे रे, ते बस पानी पिला दे। हाव। जिज्ञासा, ए जिज्ञासा, पानी लान तो। ए ले दीदी पानी। तुमन स्टील के ग्लास में पानी पीथो, मोला तो कांच के ग्लास में ही पानी पिए के आदत हे। अई, पानी पिए बर तको अइसे आदत बना के रखेस दीदी, गिलास ला थोड़ी पीना हे, पानी ल पीना हे दादा। ज्यादा पटर पटर मत मार जिज्ञासा, जा चुपचाप कांच के गिलास में पानी ला मोर संगवारी बर। नइ लागे, मैं इही में पी लुहूं। ए ले। वइसे अभी नया नया हे, ओकर हिसाब से ज्यादा नइ बोले लग गे तोर देरानी हा। का करबे दीदी, जरूरत पड़े म बोले लगथे। जिज्ञासा, ते चुपचाप भीतर जा तो। हाव दीदी। ते एकर बात के बुरा झन मानबे सुनीता, ए तो मुफट हे। एखर जबान ल लगाम दे, जेठानी हस ठाठ से रह, वरना एक दिन तोरे मुड़ी म चढ़ के नाचे लग जही ये हा। हाव सुनीता, एला तो मैं बाद में बताहूँ, ते रेहेस कहिके मोला ज्यादा कुछु बोलत नइ बनिस। हाव। कइसे लगिस सुनीता हमर घर के सजावट ह तोला? ओतना भी कुछु खास नइ हे। हमर घर तो पूरा एक कमरा ल ही अतेक सुग्घर सजा दे हन कि भगवान ल हवन के बाद भी हमर घर ल छोड़ के जाए के मन नइ करही। ले जात हंव ललिता, हमरो घर आबे दर्शन करे बर। हाव। जिज्ञासा, ए जिज्ञासा। हाँ दीदी, तोला का जरूरत रहिस सुनीता के सामने जबान चलाए के? ओ दीदी हमन ला नीचा दिखात रहिस, तोला बुरा नइ लगिस का दीदी? ओ मोर संगवारी हरे, ओ जो चाहे बोल सकथे। आज के बाद ते ओकर से अइसे बात करेस ना, त मोर से बुरा कोनो नइ होही। दीदी फेर। जिज्ञासा, अई, आ ना भावना। हाव। अउ सुना भावना। अउ सब बने हे जिज्ञासा? कब ले गणेश जी के दर्शन करे बर आहूं कहिके कहत रहेंव, फेर काम के सेती समय ही नइ मिलत रहिस हे। ए, कुछु नइ होय, आए हस उही बहुत बड़ी बात हे। ले जा, भगवान के आशीर्वाद ले ले। हाव रे। बहुत सुग्घर सजाए हो जिज्ञासा, देख के ही अब्बड़ सुकून मिलत हे। हाव रे जिज्ञासा, ए इहाँ का करत हे? पूजा करत हे दीदी, का होगे? एला कोन अनुमति दिस हमर घर के भगवान ला छुए के? मैं बोले हंव दीदी, अउ भावना के पूजा करे में आप ला का दिक्कत हे? एह कतको घर में झाड़ू पोछा अउ सबके जूठन धोए बर जाथे, अउ आज ते उही हाथ में हमर गणेश जी ल छुए ल दे देस। अब तो पूरा घर ला अउ हमर गणेश जी ला गंगा जल छिड़क के शुद्ध करे ल लगही। घर छुआइस ते छुआइस, भगवान तको छुआ गे हमर। मोला माफ करबे दीदी, मैं जात हूँ जिज्ञासा। भावना, रुक तेहा। दीदी, तोर हिसाब से भावना के घर में आए से अउ पूजा करे से पूरा घर छुआ गे ना? हाव। तब अइसन में दीदी, ते तो रोज छुआ जाथस, काबर कि हमर घर हर दिन दूध तो एकरे घर से आथे। एह अपन परिवार के पेट भरे बर, अपन पेट भरे बर कमात हे, त एकर इज्जत नहीं कर सकस, त कम से कम अपमान भी मत कर दीदी। ए घटिया सोच ला अपन मन से निकाल दे दीदी। ते ज्यादा बोलत हस जिज्ञासा। का ज्यादा बोलत हों दीदी? हम सब भगवान के रचे माटी के इंसान हरन। जब भगवान अपन खुद के बनाए रचना में कोनो भेदभाव नी करे, त हम कोन होथन कोनो नीचा दिखइया? तोर संगवारी आए रिहिस हे, तोर अतेक सुग्घर सजावट ल ओ हीन के गिस, तोल नीचा दिखा के गिस, अउ भावना आते ही तोर सजावट के बखान करिस दीदी। त तिही बता, कोन गलत हे अउ कोन सही? काकर संग कइसे बर्ताव करना चाहिए दीदी? ओ दीदी ह तोला नीचा दिखा के गिस, त तोला जतेक बुरा लगे ना दीदी, ओकर ले कहीं ज्यादा बुरा भावना ल लगे हे तोर ये कड़वा शब्द ल सुन के। ते सही कहत हस रे, मोला मोर गलती के एहसास दिलाए हस ते। हाव दीदी, मोला माफ कर दे भावना, मोर सेती तोला तकलीफ होइस बहिनी। ए दीदी, मैं कोन होथों आप ला माफ करइया? देने वाला भी भगवान हरे, छीनने वाला भी भगवान हरे। ते एकरे से माफी मांग ले दीदी। हाव रे। ते मोला अगर माफ कर दे होबे ना भावना, त ते मोर घर रोज आबे बहिनी पूजा करे बर। हाव दीदी, मैं रोज समय निकाल के आहूँ।